गणेशाय नमः। ॐ श्री हनुमते नमः। ॐ पंचमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम्। दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु। पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु। उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम्। ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः। अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः। अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम्। पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः। ॐ अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः। ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः। ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा। ॐ सिधाराक्विषानुवत् कवचं मे हनुमान् स्थापयतु। रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः। सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे। रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम्। पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम्। दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत्। पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम्। उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम्। ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम्। एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम्। यो स्मरेत्त्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत्। नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम्। अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले। सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम्। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम्। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। गणेशाय नमः। ॐ श्री हनुमते नमः। ॐ पंचमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम्। दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु। पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु। उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम्। ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः। अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः।
अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधारा कृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधारा कृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम्
पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमते पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंह वपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः ॐ अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी
रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तर
उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीव विग्रह पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधारा कृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्त्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीव विग्रह पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधारा कृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः
अंजनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंह वपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अंजनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय
जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमते पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः ॐ अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ओमसि धाराक्विशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमं श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहं पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्त्राकरुद्धाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमते पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम्
दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमते पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ
ओमसि धाराकृशानुवत् कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते हनुमते नमः हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमं श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहं पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ओमसि धाराकृशानुवत् कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते हनुमते नमः हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमं श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहं पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम्
यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी
हनुमत न बल पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमं श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमत न बल पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनी
अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः। ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः। ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा। ॐ सिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु। रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः। सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे। रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम्। पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम्। दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे। पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम्। उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम्। ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम्। एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम्। यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत्। नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम्। अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले। सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम्। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम्। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। गणेशाय नमः। ॐ श्री हनुमते नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं। सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम्। दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु। पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु। उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम्। ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः। अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः। अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः। स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम्। पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः। ॐ अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः। ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः। ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा। ॐ सिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु। रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः। सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे। रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम्। पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम्। दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे। पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम्। उत्तरं तु वराहं
चकामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलम् सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधाराक्विषानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं चकामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेश
वेङ्कटेशाय नमः। ॐ श्री हनुमते नमः। ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम्। दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु। पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु। उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम्। ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः। अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः। अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम्। पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः। ॐ अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः। ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः। ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा। ॐ सिधाराग्विषानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु। रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः। सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे। रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमं श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम्। पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम्। दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत्। पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम्। उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम्। ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम्। एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम्। यो स्मरेत्त्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत्। नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम्। अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले। सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम्। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम्। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। गणेशाय नमः। ॐ श्री हनुमते नमः। ॐ पञ्चमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम्। दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु। पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु। उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम्। ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः। अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः।
अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः। ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः। ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा। ॐ सिधाराक्विषानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु। रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः। सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम्। पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे। पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्प्रतुण्डं महाबलम्। उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम्। ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम्। एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम्। यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत्। नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम्। अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले। सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम्। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम्। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ हनुमते रुद्रावताराय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। गणेशाय नमः। ॐ श्री हनुमते नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं। सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम्। दक्षिणे नारसिंहवपुर्मान् सदा पातु। पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु। उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम्। ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः। अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः। अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः। अंजनीसुताय महाबलाय रामदूताय नमः। ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः। ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा। ॐ सिधाराक्विषानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु। रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः। सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम्।
पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहं पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः गणेशाय नमः ॐ श्री हनुमते नमः ॐ पंचमुखी हनुमत पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिका गर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंह वपुर्मान् सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूपः सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मः अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जाग्रति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किल्किलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ॐ सिधाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठे रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनी गर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहं पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरे पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं भयग्रीवमुखं शङ्खचक्रगदाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलम् यो स्मरेत्राकरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नं शुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापराधं न मुञ्चेत्तु पञ्चवक्त्रं हनुमतम् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी
नमः ॐ रक्ष रक्ष हनुमते नमः ॐ हनुमते रुद्रावताराय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते